ए जी हमरा ढोड़िया में बहुत बिजोड़ दर्द होता जी। ले चली ना तनी जल्दी दिखा दी डॉक्टर से। पटने ले चले। हई झोला छाप डॉक्टर से मत देखाए। ले चली जल्दी। अरे ई का भइल हो? अचानक तारा ढोड़ी में दर्द काहे होखे लागल? का कुछ खैलू हा का कि काहे ऐसन होखे लागल? ढोड़ी में काहे दर्द होता? सब केहू के पेट में दर्द होला और तारा ढोड़िए में दर्द होता। अरे जी जाना तनी हैरा और भाई और हमार देवर पूरा ढोड़िए चाट के उजर कर देले बड़न। वही से तू खाता बहुत बिजोड़ दर्द बा। ले चली ना पटना घुमा दी वही के दवाई करा दी। अच्छा ई बात बा, त फिर तू काहे चटवैलू हा? ई कमन मतलब है ढोड़ी चटवाए के? केहू से ढोड़ी चटवा ले तारू? बताव अब दर्द होई ना? तारा से केहू कहले रहला कि देवरा से ढोड़ी चटवा लो? अरे ना जी रउए तो कहले रहनी हमरा भाई के तकलीफ मत दीह। जवन करी तवन करा लीह। ढोड़ी चाटो तो चटवा ले। अब हमार दोस्त थोड़े बा। अच्छा ठीक बा एकरा बाद मत चटवाई हा। हमरे में दोष बा। चल लेके चल तानी पाटना वही जाके चलाव तानी दवाइया। ठीक बा धन्यवाद।